नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज़ ही पहचान है, गर याद रहे। सुर कोकिला, सुर सम्राज्ञी, माँ सरस्वती के आशीर्वाद जिकरा बबा, माँ सरस्वती जिनका कंठ पर निवास करेनी, लता मंगेशकर। दुर्भाग्य से आज 6 फरवरी 2022 के उनका देहांत हो गई। लेकिन वो एगो गायिका रहनी है। बॉलीवुड इंडस्ट्री में 50 साल से ज़्यादा वो वहाँ के काम कैनी, कितना नाम कमैनी, लेकिन फिर भी इतना सादा जीवन, इतना मतलब इतना अपने ज़िंदगी में मुकाम हासिल करला के बाद से भी केहू इतना सादगी से कैसे रह सकेला, सोचे वाला बात बा। जब तक ये धरती रही और धरती पर संगीत रही, तब तक ये नाम आदमी याद रखी, ये भूले ना जा सकेला। लता जी के लता जी खुद हालांकि अपना पारिवारिक स्थिति के चलते अपन पढ़ाई लिखाई पूरा ना कर सकनी है, लेकिन वहाँ के 6 गो बड़ बड़ यूनिवर्सिटी द्वारा डॉक्टरेट के उपाधि मिल चुकल बा। भारत के सर्वश्रेष्ठ नागरिक सम्मान पद्म भूषण, पद्म विभूषण, भारत रत्न से सम्मानित कइल जा चुकल बा। दादा साहेब फाल्के अवार्ड, जौन की फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़ अवार्ड कहाला, उसे वहाँ के सम्मानित कइल जा चुकल बा। एकरा अलावा 4 गो फिल्म फेयर अवार्ड, मने अपने लाइफ में, अपने जीवन में इतना सब। अच्छा हाँ, फ्रांस के गवर्नमेंट द्वारा वहाँ के कॉस्टेजियस अवार्ड मिल चुकल बा। मतलब लाइफ में इतना उपलब्धि, इतना सम्मान हासिल कैला के बाद भी केहू इतना विनम्र, इतना सादा साधारण कैसे रह सकेला। शायद वहाँ की ये विनम्रता ही बा कि शायद ऐसन केहू होई जेकर दिल में वहाँ खातिर सम्मान ना होई, जेकर दिल आज के दिन ये खबर सुन के दुखी ना भइल हुई, रोल ना हुई। और हमरा बुझाता कि हम 2015 में जब डॉक्टर APJ अब्दुल कलाम के निधन भइल हुए, तब ये न्यूज़ पढ़ के बहुत ज़्यादा इमोशनल भइल रहनी है। हमारे आँख में आंसू अगर हुए। और एगो आज तब ऐसे कुछ लोग होले जिनका से आपके कोनो डायरेक्ट नाता ना रहेला, लेकिन फिर भी वो लोग के ऐसा काम मने बाद जौन की जेकर चलते कि सब मने हर व्यक्ति उनका से अपने आप के एकदम जुड़ल महसूस करेला। खैर,
भगवान उनका आत्मा के शांति देस और अगर दोबारा उनका मानव रूप में जन्म मिले तो यही देश में मिले और फिर से ये विश्व भर में वो ये देश के नाम रोशन कर। अच्छा, हम एगो नेहा सिंह राठौर नाम के एगो भोजपुरी सिंगर है। वो शायद यूपी में काबा नाम से गाना गौले रही है और उनका ये गाना के बाद से काफ़ी लोग उनका विरोध में अले। कुछ लोग उनका विरोध उनकरे तरीका से कैले, यानी अब यूपी में का बा, वाकई में यूपी में का होता, यूपी में कितना विकास भइल बा, एक के गाना के माध्यम से बतौले। और लेकिन कुछ लोग विरोध कैला में ये भुला गए कि माने हमनी के कौन भाषा के प्रयोग करे के चाहिए। तो भारत एगो लोकतांत्रिक देश है, एजा सब केहू के अपन बात रखे के बोले के अधिकार बा। तो नेहा सिंह राठौर जी के अपन पॉइंट ऑफ व्यू बाटे, अपन सोच समझ बा, जो हिसाब से वही गाना गौली। और भाई जरा प्रतिरोध करे के बा, जरा विरोध करे के बा करे, बिल्कुल करे, लेकिन जब आप एगो कोनो पब्लिक फिगर बनी और चाहे आप ये आपके अपन घर के अंदर के तो लड़ाई हो ना कि आप हर मर्यादा मतलब भुला करके शुरू हो गई नहीं लड़े, तो थोड़ा सा मर्यादा के ख्याल रखिए। मर्यादित भाषा में भी प्रति केहू के विरोध कइल जा सकेला, और खासकर तब जबकि आप कोनो महिला के बारे में कुछ बोलता नहीं, तब आपके विशेष ध्यान रखे के चाहिए कि आप अभद्र भाषा के प्रयोग ना करें। और ये नेहा सिंह राठौर शायद कुछ साल भर पहले बिहार में काबा करके भी गाना बनौले रहनी है। अभी यूपी में काबा इस एगो मने सटायर सिंगर है, शायद भोजपुरी में सिंगिंग करेनी, भोजपुरी गायिका है। और ठीक बाटे, तो मैंने ठीक बा, अगर विरोध करे के बात तो करी, लेकिन वही थोड़ा मर्यादा में रह के और मर्यादित तरीका से, और सबके अपन बात बोले रखे के मैंने भाई अधिकार बाटे। एजा ऐसा कुछ बा ना, तो बस यह कहे के बा। ठीक बाटे, विरोध करी, लेकिन हर चीज़ के एगो मर्यादा में रह के कइल जा सकेला। बस ये वीडियो में बनल रहला खातिर रउआ सबके बहुत बहुत आभार।